तो हेलो जी, राम राम जी, आप सबका स्वागत है हमारे एक और नए व्लॉग में। दिल था और मैं दिल था, और आज का व्लॉग कुछ न्यू है। मेरी मम्मी लाग रही है आज कढ़ी चावल बनाण, और यहाँ पे साइड में चढ़ा रखी है मेरी मम्मी ने चाय। क्या? कढ़ी तो ये बनाऊंगी, चौल धरे रंधने आ रहा मैं। तो भी मेरी मम्मी कढ़ी तो ही बनाओगी। चलो। अरे स्कूल का टाइम पे तैयार हो जाएंगे ना, दोबारा बनाऊंगा, दादा जाएंगे। हाँ, दादा जाएंगे। तो गाइस, कढ़ी तो अपनी बनन लग रही है और इब चावल भी छोंक दिए हैं, वो मतलब चावल भी बना दिए हैं, दिखाऊंगी आपने। देखो भाई, चावल भी अपने बनकर रेडी हो गए हैं। और इब मैं धर दूँ चाट का डेगचा, आ रहा मैं। ये देखो कि दलाल साहब इब का है नी, मतलब चाट रंधन वाला लेके आए हैं, बेन वाला को लेके आए। और ये दोनों आड़े बैठे बैठे लाग रहे हैं मन्ने देखण। हर्षित, नमस्ते कर दे बेटा सारा की। करिए मत्ते। दक्षित, राम राम कर दे सारा की। राम राम जी। राम राम जी। तो भी तो दे मते। मते, मते। ना। गाइस, कढ़ी अपनी रंधन लग रही है और चावल मैं तार लाई हूँ। देखो, चावल बन के हो गए हैं रेडी। एक थोड़ा सा खान पान ला दूँ इसका, ला दूँ। तो गाइस, नीचे का तो मैं काम सारा कर आई हूँ, इब आई हूँ ऊपर। और आज मेरे पेट में इतनी ज़्यादा दिक्कत हो रही है, बहुत ज़्यादा परेशानी हो रही है। अल्ट्रासाउंड करवा के आऊँगी, देखूँ क्या करूँगी, मैं डॉक्टर के जाऊँगी। और वैसे ऊपर की सफाई भी करनी ज़रूरी है, क्योंकि रसोई में शीशा सासा पूंजे कई दिन हो गए भाई। हाँ। दवाइयाँ की डेट देख ले, किसी की डेट दा दो। और मेरी माँ नया टीवी ट्रेली का सामान जचाया है नीचे। तो भाई कर लिया ऊपर का काम कुम, फिर तो जा, पैदल जाना है, सखा जाना, ना जाओ तो। कड़ा जा? जाओ तो, जाओ तो, मोदी आगा, चलो तो। हाँ, इतना देश आओगा। हाँ। क्यों भीड़ में मरे और गर्मी से जाएगी, को फायदा ही को नहीं। तो ठीक है गाइज, हर्षित मैंने नुहा दिया है। नहीं, नहीं, कर ली, कर ली, ठीक है। तो भाई ऊपर का तो मैंने काम निमेड़ दिया है, झाड़ू पोछा सारा कर दिया है और साफ सफाई भी कर दी है। और गर्मी इतनी ज़्यादा हो रही है, बहुत घणी। तो दिखाऊंगी भाई आपने लुक कैसी आई है। तो देखो भाई, ये आई है कुछ रसोई की लुक। देखो, सारी चीज़ सेट होगी और झाड़ू पोछा भी सारा काम कर दिया है। हर्षु भी सो गया है। इब रहगी चादर बदलनी और बस चादर बदलनी रहगी। और मेरी माँ नहाण लग रही है। और इस कमरे की लुक देखो भाई, देखो। सुत्या रहने दो इब्बो तो, सुत्या रहने दो, संभाल लेंगे। अब मैं चली नीचे, नहाऊंगी भी जाके, क्योंकि डॉक्टर के जाना है, वार होने लग रही है। ओह, पेट में इतना पेन हो रहा है, बहुत ज़्यादा पेन हो रहा है। तो गाइज ठीक है, मिलते हैं थोड़ी देर के बाद आपको। तो लो भाई, पहलवान उठाया है नीचे। हाय मेरी बेटी, सुती उठाई है, आपे सोई सोई करके उठाई तू, आपे उठाई। हाय मेरी बेटी है। तो भाई मैं तो नहाण लाग रही थी, तो नहाण लाग रही थी ना मैं, तो मैं तो नहाण लाग रही थी। अरे पैड़िया में तो बाल बह के देखे ना, पैड़िया में को आण लाग रहा, मैं देखूँ, मैं कहा, छोरों ने संभाला, मैं देखो तो मेरा बेटा पैड़िया में ते आण लाग रहा। तो भी मैं नहा कर ही डॉक्टर के जाने की तैयारी थी मेरी। ये गंजी मंजी, उठ आई तू। हाय रे मेरी बेटी रे छोटी सी, आपे उठावे, पैड़िया में तो आपे उतरावे, बेड पे तो उतर के सुत्या उठ के। आपे उठावे बेचारा। जो दादी आ गई। आपे आ गया। और मैं तो ये बाल बांका नै अर आड़े आई थी, मखा ल्या संभाल मैं एक बार छोरे नै। हाँ। देख। देखियो, आ लिया आड़े। तो गाइस, आई बेटा आई, कूलर बंद कर आऊँ भाई मैं, क्योंकि कूलर चल रहा, पंखा भी चल रहा। चल, चल, आई नीचे आ जा। ये बूठेगा भी, जूं जावांगे। कढ़ी चावल दे दिए मैंने, हर्षू भी खाओगा मेरी माँ गैल। खा ले दादी गैल। और ये मैंने मेरे भी घाल लिए हैं, दलाल साहब भैंस बांधने लग रहे हैं। देखो भई, मैंने मेरे भी घाल लिए, थोड़े खाए जाएंगे भई आज तो मेरे पे, और उसके और घाल दूँ। तो भई डॉक्टर के जाने लग रही हूँ मैं, लेट हो गए बहुत ज़्यादा, बाइक तेज है, ज़्यादा व्लॉग नहीं बना सकती, तो वहाँ जाने के बाद में मिलेंगे आपको। तो भई मेरे पेट में इतनी ज़्यादा दिक्कत हो रही है, डॉक्टर ने वो बोल रखा, अल्ट्रासाउंड बोल रखा, अल्ट्रासाउंड करवावांगे, नंबर नहीं आया है, पर्ची कटवा रखी है। तो गाइस, बताते हैं अल्ट्रासाउंड की रिपोर्ट आने के बाद में आपको क्या दिक्कत है मेरे पेट में। शायद वही गड़बड़ ना हो जाए जो पीछे हुई थी, इस बात का डर है। तो ठीक है गाइस, मिलते हैं थोड़ी देर के बाद, रिपोर्ट आओगी जब। तो गाइस देखो, जींद कितना चमक गया, इतनो चमक गयो। देखो, अलग यूनिक सा डिजाइन देखने मिला आपने। तो भई हम डॉक्टर के जा लिए थे, घरां जाने के बाद में दिखावांगे रिपोर्ट में के आया है। अंडरपास नीचे है। दलाल साहब लेने गए हैं दवाई भैंस की, ओ गां की। खड़े हैं यहाँ वेट में। शॉप के सामने। तो भई हमने लिया है यार से सामान थोड़ा सा घर खातर, देखो ये लिया, बाकी घरां जाने के बाद में दिखावांगे आप तै। दलाल साहब आन लग रहे हैं कैफरी आला। तो देखो भाई, कितना एंडी सीन हो रहा है जींद में। सारा सौदा चमक गया ना, सारा सौदा। तो गाइस, ये हम पहुंच चुके हैं 99 में, क्योंकि एक दो चीज़ लेकर आनी है अभी हमने, तो पसंद करना देखूंगी के समझ में आवे। तो यो लिया है मैंने रोल बच्चों का, देखिए क्या है, आ जाएंगी हैं। वैसे ही है नी, एक आधा और डिजाइन देख ले। जूती तो बतेरी उसके नेक की, फिर इसी सी जूती क्यूकर पहरावां। मखा इसी सी जूती, मखा इसी सी जूती क्यूकर पहरावां। दोबारा कहिए। हाँ जी, तो ये ले लिया है भाई। और ये चल पड़े हैं घर की तरफ। पॉलीथिन कड़ै है? कौन सा पॉलीथिन? जो मैंने दिया था। ये तो दिख गया हमने। झूठा। हाँ जी, हाँ जी। तो क्या को था, पछाणेगा? पछाणा तो कोनी। यो नमूना आज पहुंचा, 3 दिन हो गए बुलांदी ने, हरामजादे ने। कल शाम ने फोन करा था, आ जाएगा। ओ झूठा, 3 दिन हो गए भाई। तो जामण आंदा ना भाई, 3 दिन हो गए। हाँ। जामण लेकर आओगा, जामण लेकर आओगा, जामण लेकर आओगा। कीड़े लग रहे हो तो ले तो आंदा। पर तामणे और जामण भी लिया, लेने जाने भी नहीं है। सही कही, आ बात भी कवरिया। मम्मा, ओ बेटे। मस्त है करे मामा की। मस्त है करे, तू बता, मामा तो हो गया, मस्त है। आए। मामा। अरे सिंह देख ले, तेरी सी पछाण रखा है। भाई, हम स्कूल में तै आ लिए थे, आज हम जल्दी आ गए थे क्योंकि कल आएंगे प्रधान जी नरेंद्र मोदी आएंगे कल, इसीलिए हमारी आज जल्दी छुट्टी हो गई है। कल की छुट्टी है, छुट्टी है नहीं है, I don't know, मुझे नहीं पता। और अब दिखाती हूँ आपको मेरी मम्मी को, मेरी मम्मी क्या कर रही है, जब से दिखाती हूँ। सही है, और आंगा ला दो। तो भाई मेरा मामा भी आ लिया था। ला जाऊंगा। मेरा मामा तो देखो भाई ऊपर खड़ा। तो भाई आपने मेरा मामा देखा कुकर खड़ा है। मामा का नया स्टाइल है यो खड़ा होना। हंगामा पे हंगामा, मेरे मामा जी आए। हंगामा, आए हंगामा, आमा में, आमा में गामा, आए। इतनी धूप में कितनी मेहनत करनी पड़ रही है बेचारे को। मौसम होता हुआ है भाई सही। सुना। मम्मा। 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 डट जा तू। तन्नू कह के फोन काट्या है, मैं खाऊं करूँ। सचिन आ रहा है, चाय बनाओ। और बेचारे ने चाय मिली नहीं उतरी। क्या हो गया ये? मम्मा। कुकर गिलकी मारे। तो गाइज, कपड़े चेंज कर लिए हैं। बाजार में तो आ ली थी, दूसरा पैर लिया था, ई फेर मैंने दूसरा पैर लिया है और यो वाला पैर लिया कड़ा, और मेरी माँ भी मैंने बुला ली है। तो भाई आज मैं करूँगी नाटक की शूटिंग, छोटा सा नाटक ले आएंगे भैया आपके सामने। आपने कैसा लगेगा, सपोर्ट करना भाई, प्यार देना है आपने उस नाटक तै। तो छोटे छोटी क्लिप आपने देखने मिल जाएंगी, किस किस के सीन हैं, कौन कौन के के कर रहा है। और भाई आपने छोटी छोटी क्लिप देखने मिलेगी, जो नाटक के हम बनावांगे, वो आपने देखने तो भाई वो आपने देखने मिल जाएगी। तो ईब माइक भी सारी चीज़ रेडी हो चुकी हैं और साथ में मैंने मशीन लगा दी थी। इब कपड़े धोए जाओगे, लाइट भाजगी, अरसू सोवा है, तो इतना एक आधा सीन कर लिया भाई, मौसम भी ठंडा हुआ है। तो ठीक है गाइज, मिलते हैं थोड़ी देर के बाद। मम्मी चली अपना सीन करने, मैं सकान का सीन लेगी मेरी मम्मी। ए भगवान रे, ठा ले रे मने। या ठा ली झाड़ू, ल्या दे माइक। तो भी सपोर्ट करना आपने, ठीक है? ऐसे वैसे नहीं रहना। ऐसे वैसे नहीं चलेगा। आप खातर कुछ यूनिक सी चीज लेके आवाज कोनी आवे इसमें, घणा ढक्या। तो माइक है। अच्छा। मैं कहूँ, मखा आप खातर यूनिक सी चीज लेके आवांगे, ठीक है? कमेंट भी करना, शेयर भी करना, सब्सक्राइब भी करना, पूरा सपोर्ट करना भाई आपने चैनल, ठीक है? तो ठीक है गाइस, इब सीन कर लें, मिलते हैं थोड़ी देर के बाद। तो अभी एक सीन तो अपना हो चुका है, अब दूसरा सीन लेऊंगी, फिर उसके बाद पानी पुनी पिवांगे, क्योंकि प्यास लगे भी, गर्मी और घाम छाम हो रही है। चला ले, ये दूसरा सीन कर लो फट दे, ठीक है? तो अभी आपने दूसरा सीन दिखाऊंगी, तो अभी आपने दूसरा सीन दिखावांगे। नहीं दिखाना। क्यों? हाँ। ओके। तो रखेंगे इसको। चल। तो भाई, मिलते हैं आपको थोड़ी देर के बाद। ओके। आगे सीन तो होने लग रहे जो हंसी छूटे। क्यों रे दादी? क्यों रे दादी? हंसी नी छूटे वो तेरी। वो तेरी रो रो कर करे मेरी माँ तो। दिखाऊंगा। देखो भाई, मेरी मम्मी बोड़ा का सीन करके आएगी। क्या कहना चाहो पप्पा? तो भाई, मेरे सीन हो लिए थे। दलाल साहब ने भी करे मेरी माँ के सीन। सही हो गए सीन। दर्द पड़ेंगे तेरा फराक में। हैं? सही तो सीन का तो लोग बताऊंगे। तो कितने सही कहा, लोग बताओगे भाई, आप सबका प्यार सपोर्ट बताओगा भाई, सीन किसे हुए हैं, किसे वीडियो बनने लाग रही है, तो कमेंट करके बता दियो, कह दे। कमेंट करके बता दियो। हाँ, बता दियो। भुंडे लागे जब भी बता दियो। हाँ, कोई बुरा नहीं मानांगे, आप बताओगे जब हमने पता चलेगा, कोनी?